हमारे शोभा लाय तम आणि हमारी राठोड फॅमिली दुखेर माई तम आज सहभागी हेगे आणि हम ओर साक्षीदार छा। भियाव सेन जायेर छ, कोई रे नाय कोनती। माली आवत देख के कलिया करे पुकार, फुली फुली चुन लई कल हमारी वार। माळी एखादी बगीचाम आतानी फुल फुल तोडलच आणि लार कळी छ जको गलको करच। माळी जाव जना की सवार हाई पाळी आपण बी छ फुल हेगे तो। ये तांडे माईती, ये विश्वे माईती, कतराक फुल तोडलेगो को माळी। भियाव केनी छोडेवाळ कोनी, जेन देव काचा। धरती करे एक पाक, समुद्र करे फाल, हाथों पर्वत उठाए, उसको भी खाए काल। जे हाते पर्वत वटाय कच इतिहासेमा पोथी पुराणे, वोनही काळ छोडो कोनी। पण मानुष जन्म अनमोल है, न मिले दूजी बार। पक्का फल गिर पड़ा, न जुटे डार। एक बार मीठो फळ हेट पडगो, पुन्हा ऊ फांदीन आई कोनी। करन केतानी हमार कैलासवासी हाई हमार मातोश्री, हाई विश्व। आबज हमारो उंदूर जमाई सुखदेव महाराज हमारो माऊली आपणेन के दिनोच की दितवार दाडो र, तरी पण हाऊ मनक्या बेसन र, सेन मालम र बा, खोट घडी छ केतानी, पण परबाती 5:15 वाजता हू देह छोडी आणि हाई विश्व छोडतानी आपणेन कायमेर छोडन डगरगी। ओर आत्मान शांती मळणो, भगवान ओर आत्मान शांती दिये आणि ओन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतानी मार भाईयो, म काही भजन करी नव, म कोई मज पामराशी काय थोरपण, पाहिची वाण पाही बरी। आणि केरो तात्पर्य अत्राच छ, नीलाबाई सारी ये देशेर माई गाजरी जकोण बाई छ ऊ, हमार मीराबाई न्या, हमारो धनु महाराज, हमारो प्रेमी, वो भी गाजरो जकोण छ, सारी यूट्यूब देखरे छा। पण दासबोधेम एक जाग कच, ब्रह्म जगासी निर्मिती, कोण ब्रह्मा निर्मिती? विष्णू जगासी पाळिती, विष्णू कोण पोषिती? शंकर जगा जाळती, शंकरा कोण जाळती? दासबोधेर माई कच। आणि अत्राच नव्हतो, मन केर छ त माया आणि ब्रह्म। हमार नीलाबाई की, की माया मोठ छ। जना ये तीन देवेन जन्म दिनी हाऊ ब्रह्म विष्णु महेशन। जना ब्रह्म रेन पूछच, ओत एक प्रमाण छ। ब्रह्म पूछे जननीशी हात जोड करन आय, कोण वो पुरुष माय कृपा कर बताय। याडी मारो बाप कुण, सांग, तार पर कुण छ, हाऊ मन कृपा करन वता करन कीन टांगेम पड मेलो छ ऊ। जना याडी रेन केरी छ, जननी कहे ब्रह्म से, तुम और हम, जननी कहे ब्रह्म से तुम और हम। कोई छे बेटा परल खबरच केरी कोनी हाऊ। माया नामेर बाई। की पर कोई छे, तू न म छा। येन संतेर प्रमाण छ, ऐसा कैसा गे माये साधू, जो ठायी जन्मला तो ठायी भोगू। आणि आपणेन हाई जगत उत्पत्ती करे, जगेर निर्मिती करेच प्रमाण छ येन साधू संतेर। अत्राच नव, हाई नीलाबाईर एवढं प्रमाण छ। आणि हमार धनु महाराजेर, हमार ये माऊलीर प्रमाण छ। पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते, पाहीन कान्होबा ते रे तेथे। शून्यच होते, पाहीन कान्होबा ते रे तेथे। धनु महाराज कच की हाऊ वतच वत। जेन आपण माटी केरछा, जेन देव केरछा, जेन आत्मा, हाऊ वतच। ये दोई वाते कोसान ले जारेस। तमनेन विनोदे वास्तवर केरेच। बस वत, पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते, पाही कान्होबा ते रे तेथे। तेथे एक ढाल गर्जना झाली, तिने एवढी केली, तेथे एक ढाल गर्जना झाली, तिने एवढी ख्याती केली। हाई सारी विश्व पच वत माया नामेर बाई आवगी। तिने इंद्रास मने भावली, अमरपुरी तिची घरकुली। कधी न पडे भरताराच्या दृष्टी, तिने केली, तिने व्याली एवढी सृष्टी। अशा प्रकारे इंदुर भजन चालू छ विनोदेती। लेरो तात्पर्य तमने हसाडे वास्ता। माटी प्रिया न बाई प्रिया, ये हायूच भजन करमेले छ, दोई विद्वान छ। आणि मार भाईयो, काई छेनी, एक दन आपणेन सेन जाणो छ, हाई दुखेरो कार्यक्रमेम तम सहभागी वेगे। म ज्यादा न वेळ लेताणी, म कोई ज्ञानी छेई, म कोई पंडित छेनी, एक प्रमाण साधु संतेर देयदाय प्रमाण तमार मुंडा केन दकालरो छु। म कोई ओतरा विद्वान नव। नीलाबाई सोत मार दी तीन वेळा भजन हेमेले छ। धनु महाराजेर, मार वो शेषराव महाराजेर छोरीर वायार भेटे मेली छ, हमार हाई बोलणो चालणो हेमेलो छ। काई हाई छेई, म कोई विद्वान नव, कोई पोथी पुराण वाचेवाळो, भजन करी नव। आणि अत्री म दी शब्द म दिनो, दिने सुखदेव महाराज माऊली मन दी शब्द बोल को, जेर बदल म वेळ लिदे आणि धन्यता दीन तो तमनेन, तांडेवाळेन दीन म, सगासेणेन तमनेन की खूप वेळा कतरा भजन सांभळेन अतरा लोक बेटे छो तम। आणि भजन खूप आचे चालरे छ, आजी चालू नीलाबाई उठन भजन करू। सांभळो बा, ए आजेर कार्यक्रमेन आये गामे गामेती नातेवाईक, गावकरी से संपूर्ण मंडळी, महिला मंडळी, नेहमी हमार समी बी कार्यक्रम वच वेन आणि काही छे, पण तमार तांडेर जो प्रथा छ, ई मन खूप आवडी। प्रत्येक घरे माईर महिला, प्रत्येक घरे माईरो पुरुष ये कार्यक्रमेम पण दिकारो छ। म्हणजे तमार गामे माई कतरी एकी छ, येरो उदाहरण ही आता छ। हमारच माऊली के मोठे मोठे दृष्टांत दिले। अनेक ग्रंथे माई केमेले छ की आई एक गाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं। आई ही शिदोरी कधी उरतही नाही आणि कधी संपतही नाही। अनेक प्रकारे कवी, अनेक प्रकारे लेखक, एक इंग्रजी माईरो पोएट आपणे भारते माई आयो, आपण संस्कृती देखो, परंतु पण हिंदी मन मराठी में काही बोलतो कोनी आरो तो इंग्रजी र। ऊ को, man spends his short life in feverish activities. He never remains calm and quiet by making restless to get fame and name. अब ई बात आपण भारतीय लोगोन काही समजी कोनी। और एक मित्र रे, ऊ मराठी रे आपणो, ऊ को, ई पोएट विदेशी छ कलागो। पण ई भारतीय संस्कृती देखन एरो पूर्ण हृदय दाटन आरो छ कलागो। येन एकच केर छ कलागो की भारतीय माई जो व्यक्ती रच, एरो हृदय समुद्र सरीको छ। आणि बचेन तो कोईच कोनी आय कलागो। सोबत ले जाय, काहीच ले जावानी। शिल्लक रच कलागो नाम आणि कीर्ती। आणि भारतीय जो व्यक्ती रच कलागो, नाम आणि कीर्ती लेन सोबत जावच। खरोखर बरेच वेळा आदरणीय लीलाबाई, अशाच प्रकारे हमार स्नेही धनु महाराज एक आदर्श दिकाळे छ विनोदेर माध्यमेती। पण खरोखरच आई आणि बाप ये रथेर दी चाक कशा प्रकारे छ, ई गुण, ई बोध आपणेन ओनू कनती लेर छ। याडी कशा प्रकारे कार्य करगी, ओनूर परिस्थिती कस र, वो कशे दन काढे, वो समाजेम कशे रे, गामेम कशे रे, भारती आयेर बाद में गामे माई कशा प्रकारे प्रेम निर्माण किदे, देवेर भजन बोलाय, नान सेन लगाय, एक मोठो कार्य याडी आणि बाप आत करगे छ। खरोखर ओनून धन्य मान्यू म, ओनून म नतमस्तक वियू। आजी आपण परभाती बोलेरच छ, मन आयोजक आत बोलेर जी संधी दिने दी शब्द, ओबद्दल म हमार भाऊजी सुखदेवजी महाराजांवर धन्यवाद मानू छु। आणि समोरील कार्य लीलाबाई सुरू करी हानू विनंती करू छु।